हाँ। और अगर जग में पैदा ये लुगाई न होती। अच्छा, तो तुम्हारा क्या होता? अगर जग में पैदा ओए होए। ये लुगाई न होती, तो मर्दों के दिल की दवाई न होती, तो मर्दों के दिल की दवाई न होती। अगर जग में पैदा, अगर जग में पैदा ये लुगाई न होती, तो मर्दों के दिल की दवाई न होती। तो मर्दों के दिल की दवाई न होती। ओ पिया जी, पिया जी। हाँ सूबेदारनी, के बात? ये इतनी सुबह सुबह कहाँ जाने की तैयारी कर दी? और तूने कहाँ जाने की तैयारी कर ली? ये तुमने कहाँ जाने की तैयारी कर रखी है? तुझे बेरा होना चाहिए कि जब फौजी की छुट्टी पूरी हो जाती है तो फौजी कहाँ जाएगा? कहाँ जाएगा? अपनी ड्यूटी पर। इतनी जल्दी छुट्टी कैसे पूरी होगी? फौजी कोई गोभी खोदेगा? इतनी जल्दी छुट्टी पूरी कैसे होगी तुम्हारी? अरे, 15 रोज की छुट्टी आया था, वो पूरी हो ली। लेकिन 15 रोज तुमने न्यू ही घूमने में निकाल दिए। अच्छा। मेरे पास तो एक दो रोज निकाले हैं बस। 15 रोज न्यू ही घूमने में निकाल दिए? और क्या? चलो, एक दो रोज तो रह लिया कम से कम। हाँ। ऐसा है। तो फौजियों की भी छाती है। आप अभी नहीं जा सकते। इसी इसी पटोला सी बहू ने छोड़ छोड़ के फौज में सीमा पे पड़े रहे। आप अभी नहीं जा सकते। नहीं? नहीं जा सकते। क्यों नहीं जा सकते? क्योंकि अभी मेरी नई नई शादी हुई है, नया नया गोना करके लाए हो तुम। फिर क्या बात? और इतनी जल्दी मुझे छोड़ के नहीं जा सकते। नहीं, मैंने तेरा इंतजाम कर दिया है। ना। मैंने तेरा इंतजाम कर दिया है। क्या इंतजाम कर दिया? वो पगड़ी वाला छोड़ दिया तेरी खातर। फिर मैं इसका क्या अचार डालूंगी? अरे, जो काम हो इस ते कह दिया। नारनौल भेजना हो। कौन है ये? ये मेरे बापू है। देख पिया जी। ए बापू, ओ बापू, बापू, मैं जाऊं ड्यूटी पर, अपनी बहू की देखभाल करिए। हाँ, न्यू कह रा, जा, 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 मैं अपने आप देख लूंगा। क्या कह रहे हो? 2 दिन तो डट जा, 2 दिन। 2 दिन। हाय, यो बापू की भी बहू कानी हो रहा है। न्यू कह रो, 2 दिन तो डट जा। ऐसा है पिया जी, आप ये फौज की नौकरी छोड़ दो। ले, फौज की नौकरी छोड़ दूं? हाँ। फिर क्या करवाओगी? यहीं कोई काम ढूंढ लो। घाटा शहर में? क्योंकि देख, इतनी सर्दी पड़ रही है और ऐसे में मैं अकेली कैसे रहूंगी? यहाँ के काम ढूंढ लूं? बिल्लू सरपंच ते पूछ, प्रॉपर्टी का काम कोनी। तो कोई और काम ढूंढ लो। के काम ढूंढ लूं? देख पिया जी। एक ही काम, अब तो जाड़े में मूंगफली बेचवाओगी। तुम कह रहे थे कि मैंने अपना बाबू तुम्हारे पास छोड़ दिया है। छोड़ दिया। लेकिन इतना मुझे पूरे कुणबे ते डर नहीं लगता जितना मुझे तेरे अकेले बापू से लगे। हाँ? हाँ। बापू ते डर लगे? हाँ। क्यों, के कहवे बापू? बापू? ए बावली, मेरे जैसा सीधा बापू तने कदे कहीं मिलेगा? तेरे जिसा नहीं, तेरे बाप जिसा। हाँ, मेरे बापू जिसा सीधा माणस कदे कहीं मिलेगा तने? तेरा बापू तो बहुत सीधा है, जलेबी की तरह है कती। अच्छा, के कहवे न्यू बता? इतना ही तो कह देगा, ए बेटी, ए बहू, मेरी चिलम में आँच धर दे। लेकिन मुझे उससे डर लगता है और तुम फौज की नौकरी छोड़ दो। यहीं कोई, देख, सर्दी का टाइम है। हाँ। सर्दी में कोई चाय का खोखा खोल लेंगे। चाय के खोखा पे बैठेगा कौन? तुम। मैं तो ना बैठूं। बनाऊंगी मैं और बैठना तुम। बनाऊंगा मैं। और बैठूंगी मैं। बेचेगी तू। ठीक है, मंजूर है। जब ही बिक सके चाय। ठीक है, मंजूर है, लेकिन तुम मुझे छोड़ के मत जाओ। नहीं बावली, ऐसा नहीं करा करते। और कैसा करते? तू जानती नहीं है। क्या? कि मैं तेरी कितनी कदर करता हूँ। मैं भी आपकी बहुत कदर करती हूँ और आपसे बहुत प्यार करती हूँ, इसीलिए कहती हूँ कि आप मत जाओ। तू तो ये कहती है कि फौज की नौकरी छोड़ दो। आप मुझे छोड़ के मत जाओ, मुझे साथ लेके चलो। अरे बावली, चांद की कीमत सितारों से पूछो, कि चांद की कीमत सितारों से पूछो, और? और? फूल। कि चांद की कीमत सितारों से पूछो और मोहब्बत की कीमत दिलदारों से पूछो। अच्छा। और ये कि चांद की कीमत सितारों से पूछो और कोयल की कीमत बहारों से पूछो। ए दोस्तों, हम और आप तो हर वक्त इन हसीनों के साथ रहते हैं, लेकिन इन हसीनाओं की कीमत फौजी, पुलिस वाले और हवलदारों से पूछो। इसीलिए तो कह रही हूँ, या तो मुझे साथ लेके चलो या फिर तुम फौज की नौकरी छोड़ दो। नहीं छोड़ूंगा, सुन मेरी बात। कहिए। सुन, गौर से सुनना। गौर से सुनूंगी। हो, और मेरी छुट्टी के दिन पूरे हो गए। अच्छा। और तू तो दिल अपने ने थाम लिए। और मेरी बात सुन ले पिया जी। तू भी सुना अपनी। हे रे इसी रकम की चाहना कोन्या, तू मत जाने का नाम लिए। मेरी छुट्टी के दिन पूरे हो गए, मेरी छुट्टी के दिन पूरे हो गए, तू तो दिल अपने ने थाम लिए। इसी रकम की चाहना कोन्या, मत जाने का नाम लिए। मेरी छुट्टी के दिन पूरे हो गए। और पेट की खातर सब कुछ चाहिए, इस पेट की खातर सब कुछ चाहिए, के ढिंग ताणा चले से। या नी उम्र में छोड़ के जा, मेरे गल में फांसी घाले से। तेरी सुबक सुबक। ओ बापू, तू तो सुबक सुबक के। ना। ओ बापू, बापू तो बेरा ना कड़े लाग रहा। देखिए बहू रोवे है। हाँ, मैं तो तेरी बेटे की गेल जाऊंगी। सुबक सुबक, तू तो सुबक सुबक के रोवे मत ना, सुबक सुबक के रोवे मत ना, मेरा कालजा हले से। एकली क्यूकर रह ल्यूंगी, मेरी जिंदगी राम हवाले से। तेरी क्यूकर जिंदगी राम हवाले, हाँ। क्यूकर जिंदगी राम हवाले, तू चाहे जितने दाम लिए। तेरे दामन के फूकूं जब खिड़ जो बन के आम लिए। मेरी छुट्टी